नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं भोलेंद्र कुमार साहू। छत्तीसगढ़ी लोकगीत संगीत देखे और सुने बर हमर यूट्यूब चैनल जीएम स्टूडियो सीजी ला लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करव अउ हमर साथ बने रहव। दे दे बाबूजी, 2 रुपया, 4 रुपया, 5 रुपया, 10 रुपया, चरन्नी अठन्नी मत देना, नी चले। काम धंधा करे के लाइक आदमी हन जी, तभो ल मांगत हन, दे देव। हाथ गोड़ हमर सबो बने हे जी, तभो ल मांगत हन, दे देव। भगवान तुम्हर भला करही जी, अल्लाह के नाम में दे दे बाबा, दे दे बाबूजी, भगवान तुम्हर भला करही जी, दे देव जी। मांगे बर आहन जी, दे दे। नहीं हे, पैसा नहीं धरे हस का? काबर आहत त? दे देव जी, मांगत हन जी, भगवान तुम्हर भला करही, दे देव जी। तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है। दे देव न जी। मांगे बर आहन जी, दे देव जी। भगवान तुम्हर भला करही जी, दे देव जी, मांगत हन जी। दे दे बाबूजी, भगवान तुम्हर भला करही, दे देव जी, मांगत हन जी, दे, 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 दे। अबे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता, हमें तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता। अगर तूफान नहीं आता, दे देव न जी। मांगे बर आहन जी, दे देव जी, भगवान तुम्हर भला कर। कैसे मैडम, पैसा नहीं धरे हस? काबर आहत त? तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए, तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए। ओह, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर। कस रे भिखमंगा, तेहा भीख मांगे ला हस कि अवैया जवैया ला लाइन मारे ला हस रे? दुनों आधा आधा। आधा आधा कथे बिया। जवान आदमी कहूं कर जातिस, काम करतिस, भीख मांगत हस तो शरम लागे रे। पहली पहली लागे ना। हाँ। फेर अब तो पक्का एक्सपीरियंस हो गे हे। दे दे बाबूजी, अल्लाह के नाम। चुप। तोला शरम नहीं लागे, नहीं लागे? फेर भगवान के नाम ला काबर बदनाम करथस रे? अल्लाह के नाम में दे दे बाबूजी, भगवान के नाम में दे दे बाबूजी। ओ त ले ना, तोरे नाम में दे दे ना। तोरे नाम में दे दे कथे हो। दे दे न बाबूजी, मैं बहुत लाचार हों तो सबो डहर ले बने दिखथस रे, फेर कते डहर ले लाचार हस? अपन आदत से लाचार हों ना। अरे आदत वाले, सांगर मोंगर जांगर दिखत बिहा। कहूँ कर जातिस काम करतिस, त निकल गे कटोरा ल धर के गली गली भीख मांगे बर। त भीख मांगे बर कोनो गली गली नी किंजरहूँ त दुकान खोल के बइठ जांव का? अउ दुकान खोले म कते मोला भीख दिही? अरे भाई, ए पारा ल ओ पारा, ए गली ल ओ गली, ए मोहाटी ल ओ मोहाटी, ए दुकान ले ओ दुकान नी किंजरहूँ, कोन मोला भीख दिही देन बाबूजी? वइसन में तोला कतनो मन भीख देत होही रे, कतको मन नइ देत होही, कतनो मन गारी देत होही बेटा, अउ कतनो मन मार घलो देत होही रे। त जेकर कर जेन जिनिस रही तिही ल दिही का? कहे के मतलब ते मार घलो खाथस। खाथन। तब ले शरम नी लागे त रे? 20 परत के होगे, शरम नी लागे, शरम नी लागे, शरम नी लागे। अब धंधा म का शरम करना जी? अच्छा, ए तुंहर धंधा आय? पुश्तैनी बिजनेस आय। हमर ददा के ददा भीख मांगत रहिस हे, हमर ददा भीख मांगत रहिस हे, हम भीख मांगत हन, हमर बेटा भीख मांगत हे, अउ ओकरो बेटा आही तेनो भीख मांगही देन बाबूजी। वइसन में तुमन हा खानदानी भीख मंगा हो का रे? हाँ, त इतना गिरा के घला मत बोलो ना। हम इज्जतदार भीख मंगा हरन, हमर संग जरा इज्जत के संग पेश आओ। चुप रह, भीख मंगा का इज्जत रे? हाँ, त ले जी, इज्जत नी चाहिए, हमला पैसा चाहिए, निकाल 5 रुपया। 5 रुपया? अरे 5 रुपया कोन कहा रे? मैं तोला 2 लाख दे दूं। दे ना त। त 2 लाख दूं तेकर काय करबे? कार लेबो। ये ददा रे, 2 लाख दूं तेकर ते कार लेबे? कार लेबो। अउ कार ला कइसे करबे? भीख मांगे ल जाबो। कार में? हाँ। वइसन में तुमन ला पैसा दे से कोई मतलब नहीं हे रे। अरे, मोला मालूम हे तैं नी दे सकस, पहिली 5 रुपये ल दे। सुनत हस, हमर बाबा तक भीख नी दिस, हमर ददा तको भीख नी दिस, अउ हमू भीख नी देन, अउ अवइया संतान ला घलो भीख देवन नी देन रे। हाँ, त सोझ बाय कह ना, खानदानी छिछोरा हरन के। छिछोरा कथे बिहा, अब एला देच ला लागही तइसे लागथे। हाँ, अब 10 रुपया दे। 10 रुपया काबर? चाय पीना हे। त चाय ह त 5 रुपया मिलथे। हाँ, दूनों झन पीबो ना। अरे, ते एके झन हस रे, कहाँ दू झन आ गे? ते अउ हम पीबो ना। अच्छा, मोला होटल में चाय पीनाच होही, त चाय के पैसा ल मैं नी पटा दूं? हाँ, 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 ते मोला भीख दे, चाहा के बिल ल मैं पटाहूं। वाह रे भीख मंगा, अतिक तुंहर कर कहाँ ले अक्कल आइस होही रे? वो आपके नो हे। अरे रिंगटोन दूसरा हे ना, ऑनलाइन मंगवा हों ए रिंगटोन ला। ए मोरे, ए दे, ए दे मोरे, ए देख, ए दे। हेलो, कोन? अरे, ते हरस बेटा, कइसे अननोन नंबर में फोन करे हस रे? का कहे? त ये का जियो म रोक सिम हे रे? त कहीं फोकट में टॉक टाइम देवत हे कहिके, मैं रात दिन सिम ऊपर सिम बदलबे रे। याद रखबे बेटा, बाद में जब अच्छा बिल भेजही नहीं, ज्यादा लिही तब तोला पता चलही। अउ ते कहाँ हस बेटा? गुंडरदेही बस स्टैंड में? मैं एतिहाद 14 में हों रे। वाह, मुड़ीच मुड़ी दिखत हे, मनखेच मनखे सकलाय हे। अउ ते कतिक झोरेस बेटा? बस 300 रुपया रे। तो रोजी घलो नी परे रे। वाह, मैं तो अभी 800-900 झोर डरे हों। अभी कोंटा नी किंजराय हे। अच्छा, हाँ त ठीक हे, सुन ना, एक काम कर, तेहा 1 बजे तक बैंक पहुंच, मैं आत हों। अरे यार, 3 बजथे तहन कैशियर मन नाटक करथे, अकाउंट क्लोज हो गया है, जमा नहीं लेंगे, अइसे कथे ना। हाँ त ठीक हे ना, पैसा जमा कर देबो, तेकर बाद जाबो। त कते ढाबा म जाहूं कथस रे? त ले ना, मैं तो जिहां कबे तिहां लेगहूं रे, जइसन खाबे तइसन खवाहूं, जइसन पीबे तइसन पियाहूं, का समझ हे, देसी लेबे त अंग्रेजी रे। हाँ त भाई, अभी डिस्टर्ब मत कर, काम धंधा के बेरा में, मैं अभी रखत हों मैं। अरे दादा रे, तुमन अतिक दूर पहुंच गे रे। ये टेलर हे, पूरा फिल्म ल देखे त कहाँ हस ते? ये पूरा फिल्म तोर काय ददा? हमन रात कुन के खाना ल खाथन घर में, दिन बन के खाना फाइव स्टार होटल में, लाखों रुपया हमर बैंक बैलेंस हे, तोल खरीद देबो का समझथस? वाह रे मुर्दाल हो, सरकार कहाथे गरीबी हटाओ, गरीबी हटाओ, गरीबी हटाओ। का खा के गरीबी हटही? केते ह गरीब हे अउ केते अमीर हे, तेकरो तो चिन्हारी नइ हे। हाँ, भीख मांगे ल घलोक लागथे। एक बीता पेट के खातिर भीख मांगे लागथे, फेर ए भीख मांग देख। फाइव होटल में खाए बर भीख मांगत हे, लाखों रुपए बैंक बैलेंस बर भीख मांगत हे। तुंहर मन के तो मुहूं ल देखे म घलो कलंक हे रे। त कइसे कर डरन जी? काम कर। त कोन हमला काम दिही? मैं ह दूहूं काम। अउ का काम करे लागही? अरे भाई, गांव म जइसन जइसन काम हे तइसन करे लगही। कभू माटी कोड़े लगही, कभू पथरा टोरे लगही, त कभू कचरा फेंके लगही। जइसन काम हे तइसन करे लगही। अउ रोजी कतिक दुहू? अरे, दूसरा मन कतको दे रे, फेर मैं ना तोला 400 रुपया रोजी दूहूं। 400 दूहू? हाँ। त वइसन में जाबो त। जाबे? हाँ। मान गे? मान गे। पक्का? पक्का। चल। एक बात कहा। का बात हे? एकेच कन एदे ल धरो ना। तुमन ला कुछु नहीं करना है भाई, जो कुछ करहूं मैं करहूं। बस तुमन एल धरे धरे मोर पाछू पाछू भर किंजरना, मैं तुहला 800 रुपया रोजी दूहूं। वाह रे भिखमंगा। बेटा, एक कटोरा मोला शोभा नहीं दे रे, एक कटोरा तुहिच ला शोभा दिही। एक कटोरा ल धर अउ जा गली गली भीख मांगत रह। त जाबो त कहत हन। जाबे? जाएंगे। फेर छोड़े लागही। छोड़ देबो। है ना? हाँ। चल फेर। ए, एकेच कनी। अउ का बाँचे? बढ़िया बढ़िया बात बताओ, आप मन का करथो? अइसे? अब भी बन बात पूछे रे, मैं त इहाँ के सरपंच हों रे। ते त हमर ले बड़े भिखमंगा हरत। हैं? हम रोजे मांगत हन, तुमन 5 साल में एक घाव मांगथो, पर मांगथो तो। वाह रे, हम 5 साल में एक बार मांगथन, फेर काम करके देखाथन रे। जा तरिया ल देख, पचरी बंधा हे, जगह जगह सामुदायिक भवन बने हे, रोड ल देख, हैं? चिखला रहे ते चिखला में रेंगा ते ना सिमेंटीकरण होगे। ये काम करथन। अउ शौचालय बनाओ हो नहीं? घरों घर। हैं? घरों घर। एकरे सेती सुरा मन दुबरा गे हे। चुप रे। लिल्ली लिल्ली ढालत हे। पर बने हो तुमन ह। अइसे? अउ नेता मन ला वइसने होना चाहिए। जनता के सेवक होना चाहिए। होना चाहिए। हाँ, हाँ। काबर? हाँ। जे नेता मन सेवा के आड़ में जनता के आँखी म धुर्रा भरे, भगवान करे उंकर मुँह म जीते जियत कीरा परे। चुप रे। नहीं, आप मन बने हो। हम बने हन रे। अच्छा काम करे हो। हाँ। बढ़िया बात बताओ हो। जाबो। चल। जाएंगे। चल। चलो। अल्लाह के नाम। देखे, अभी जगह ले हटेच नहीं हे, फिर अल्लाह के नाम। वो तो आदत परे जी। सुधार न मोर बाप। तो धीरे धीरे सुधारही का आदत। धीरे धीरे सुधारही का आदत। चल। चल। अल्लाह।